त जय जोहार संगवारी हो, मैं एक वीडियो बनाए रहेंव ना, ओमा बताए रहेंव कि बाल के झड़ना कैसे बंद करन, ऐसे कहिके। त ओ तेल ला मैं यूज करथंव संगवारी हो, बाल मोर ना बहुत ज्यादा झड़त रहिस हे, त मैं बहुत दिन हो गए यूज करत हवं, त मोर बाल के झड़ना बंद हो गे हे। अउ मजा के बात ए हे कि लीसी अउ जुआं लीक भी बिल्कुल नहीं है संगवारी हो। जब से ओ तेल ला मैं लगात हवं तब से बहुत फायदा करिस हे मोला, त आप मन से मैं शेयर करे हवं। त ओ वीडियो में बोले रहेंव कि आप मन यूज करहू त डॉक्टर के सलाह से यूज करहू करके। त एक झने दीदी ना बोले रहिस हे कि तैं डॉक्टर के सलाह से यूज करे हस का कहिके। त मैं ह सलाह से ही यूज करे हवं संगवारी हो। अब आपे मन ह सोचव, हर कोई ला फायदा नहीं करे, हर सब झन के स्किन ह संगवारी हो अलग-अलग रहिथे, त कोई ल फायदा करथे, त कोई ल फायदा नहीं करे। इही सोच के ना मैं बोले हवं कि आप मन ह यूज करहू त डॉक्टर के सलाह से यूज करहू कहिके। अउ मैं ह गे रहेंव अपन पति के साथ बहुत समय पहली जंगल क्षेत्र संगवारी हो, त वहाँ के वैद्य जी ना मोर बाल के झड़ना ल मैं बताए रहेंव अपन परेशानी ल, त मोला दवा बताए रहिस हे ओहा, त ओला ना मैं आप मन से शेयर करे हवं। विधि बताए रहिस हे, ऐसे ऐसे करके बनाबे नोनी, त तोर बाल के झड़ना बंद हो जाही कहिके। त ओ विधि ल ना मैं आपो मन से शेयर करे हवं संगवारी हो, काबर के बाल झड़ना आम बात हो गे हे आजकल, बहुत झड़थे संगवारी हो, काबर के सेंटेड तेल, कई प्रकार के तेल आथे, शैम्पू आथे, त हर कोई ला फायदा नहीं करे। त सोचेंव कि आप मन से शेयर करके बतावं आपो मन ला कि जैसे मोला फायदा होइस हे, वैसे आपो मन ला फायदा होही कहिके संगवारी हो। त आप मन ला मोर तेल के विधि देखना हे आप मन ला, त ए वीडियो के नीचे लिंक मैं ह डाल दूहूँ संगवारी हो, जल्दी जल्दी जावा अउ देखा वीडियो ला, अउ काला काला फायदा करथे कमेंट करके यूज करे के बाद तेल ला जरूर बताहू संगवारी हो। त मिलथन हमन ह नया वीडियो म।